व्रत के समय म हमेशा कुछ टेस्टी अउ चटपटा चीज खाए के मन करथे, अउ जेला बनाना बहुत ही आसान हो अउ खाए म भी मजा आ जाए। त आज मैं हर आप मन बर लेके आए हों नवरात्रि स्पेशल एकदम चटाकेदार आलू के सब्जी अउ साथ म ये पूड़ी भी, जेला आप मन व्रत या फिर अष्टमी नवमी के दिन कन्या भोग बर बना सकत हो संगवारी हो। त आज के रेसिपी म आप मन ला कुछ नवा चीज देखे बर मिलही, त आप मन वीडियो के अंत तक बने रहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सबले पहिली हमन पूड़ी बर आटा सान लेबो। त मैं हर इहाँ 3 कप पैकेट वाला गेहूं के आटा ले हौं। वजन म देखहू त लगभग 250 ग्राम जत्ता गेहूं के आटा हे। अगर आप मन घर के पिसाए गेहूं के आटा के इस्तेमाल करत हो संगवारी हो, त ओला पहिली छान लेहू, ओकर बाद पूड़ी बनाहू। अउ अब हमन एमा डालबो 1 छोटे चम्मच सेंधा नमक। एहर व्रत वाला नमक हे संगवारी हो, त हमन ला खाली सेंधा नमक के ही इस्तेमाल करना हे। काला या सादा नमक के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा थोर-थोर पानी डाल के एकर एक सख्त आटा गूंथ के तैयार कर लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला पानी ला एक बार म बिल्कुल भी नइ डालना हे, बल्कि जरूरत के हिसाब से थोर-थोर करके डालना हे, नइ तो आटा हर गीला हो जाही। अउ हमन ला पूड़ी बर एकदम सख्त आटा गूंथ के तैयार करना हे, तभे एकदम फूले-फूले पूड़ी बनही। त ये हमन पूड़ी बर आटा गूंथ के रेडी कर ले हन। त इत्ता आटा म मैं हर 1 गिलास पानी के इस्तेमाल करे हौं। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, आटा हर कत्ता सख्त गुथाए हे। त पूड़ी बर हमन ला बिल्कुल अइसने ही आटा ला गूंथ के तैयार करना हे। त अब हमन एला ढक के 10 मिनट सेट होए बर रख देबो। अउ तब तक हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त सब्जी बर मैं हर इहाँ तीन-चार आलू ला उबाल के इसे बड़े-बड़े टुकड़ा म काट ले हौं। वइसे आप मन आलू ला अपन पसंद से कोई सा भी साइज के काट के ले सकत हव। त अब हमन एकर सब्जी बनाए के विधि शुरू करथन। त सबले पहिली पैन म 1 चम्मच घी डाल देबो। आप मन घी के जगह रिफाइंड तेल के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त जब घी ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो 1 चम्मच जीरा, साथ म ये आधा चम्मच तिल, एकर ले एमा काफी अच्छा स्वाद आथे। त जब तिल ह बढ़िया से फूट लिही, ओकर बाद हमन एमा डाल देबो तीन से चार हरी मिर्च के टुकड़ा। अउ जब मिर्ची ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा उबले हुए आलू डाल के एला 2 से 3 मिनट बर कम आंच म बढ़िया से भुंजाए देबो। त जब आलू ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये बारीक कटे टमाटर। मैं हर इहाँ तीन मीडियम साइज के टमाटर के इस्तेमाल करे हौं। साथ म डाल देबो ये स्वाद अनुसार सेंधा नमक, अउ ये आधा छोटा चम्मच काली मिर्च पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, अउ ये 1 चम्मच हल्दी पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। मैं हर एमा उही चीज के इस्तेमाल करे हौं संगवारी हो, जेला आप मन व्रत म खा सकत हव। अइसे कोई सा भी चीज जो आप मन नइ पसंद करत होहू, ओला आप मन झन डालहू। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब एला ढक के कम आंच म 2 से 3 मिनट तक पके देबो। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल चुके हे। त अब हमन एमा 1.5 कप मतलब 1 गिलास के करीब पानी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद एला ढक के 2 से 3 मिनट तक जादा आंच म पके देबो। त सब्जी ल पकत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, सब्जी हर पक के बढ़िया से गाढ़ा हो चुके हे। त अब लास्ट म हमन एमा धनिया पत्ती डाल के बढ़िया से एला मिला लेबो। आप मन एक बार ये तरीका ले व्रत म आलू के सब्जी ल बना के देखो संगवारी हो, बहुत पसंद आही आप मन ला एहर। त ये हमर आलू के सब्जी तो बन के तैयार हे, त एला ढक के साइड म रख देबो। अउ अब हमन आटा ला देख लेथन। त आटा ला रखे 10 मिनट हो चुके हे। अब हमन एला 1 से 2 मिनट बर अउ बढ़िया से मसल लेबो, जेकर ले आटा ह बढ़िया से मुलायम हो जाए। ई हर एकर खास ट्रिक हे संगवारी हो कि आप मन आटा ला जत्ता बढ़िया से सानहू ना, आप मन के पूड़ी हर ओत्ते मुलायम अउ फूले-फूले बनही। अउ हमन ला एमा अलग से अउ तेल डाले के भी जरूरत नइ पड़ही। त आप मन देख सकत हव, हमर आटा हर पूड़ी बनाए बर बिल्कुल रेडी हे। हमन ला पूड़ी बर बिल्कुल अइसने ही आटा ला गूंथ के तैयार करना हे। त अब हमन एकर छोटे-छोटे लोई तोड़ लेबो। आप मन अपन हिसाब से लोई के साइज ला बड़े-छोटे ले सकत हव। त ये हमन सब आटा के लोई तोड़ ले हन। अब हमन एमा 1 चम्मच तेल डाल के एला बढ़िया से मिला लेबो। तेल डाले ले आटा जो हे वो सूखय नहीं, चाहे आप मन एला कतको टाइम बर भी अइसने खुला छोड़ देहू संगवारी हो। त ये हमन लोई ला बढ़िया से मिला ले हन। अब हमन पूड़ी बनाना शुरू करथन। त सबले पहिली लोई लेके ओला थोड़े से तेल म डाल के बेल लेबो। आप मन देखे होइहा संगवारी हो कि जो भंडारा, शादी, छट्ठी वगैरह म जो पूड़ी बनथे, ओमा तेल लगा के पूड़ी ला चीपत या बेलत जाथे। त एकर ले का होथे कि आप मन कतको भी पूड़ी बना के ओला खुला म भी रख देहू ना, तभो पूड़ी हर सूखय नहीं, अउ बार-बार एला ढके के भी जरूरत नहीं पड़य, अउ एकर से तेल हर भी बिल्कुल भी गंदा नहीं होय। त ओकरे बर एमा तेल लगाए जाथे। त ये हमर एक ठो पूड़ी बेल के तैयार हे, अउ आप मन अपन हिसाब से पूड़ी के साइज ला बड़े छोटे बना सकत हो संगवारी हो। अउ अगर आप मन पूड़ी ला अउ भी झटपट बनाना चाहत हो, त मैं हर आप मन ला दूसरा ट्रिक भी बतात हौं। त सबले पहिली बड़े से लोई लेके चौकी म थोड़े से तेल लगा लेबो। अउ अब एला रोटी के साइज के बेल के तैयार कर लेबो। ये टिप्स हर वो संगवारी मन बर हे, जेमन से पूड़ी हर फूलय नहीं। त अगर आप मन ये तरीका ले पूड़ी ला बना लेहू ना, त मैं हर गारंटी के साथ कहत हौं संगवारी हो, एक तो आपके बहुत ज़्यादा समय बचही, अउ दूसरा सब पूड़ी हर एकदम फूले फूले बनही। बस आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू। त एला बढ़िया से बेले के बाद अब एला चार भाग म काट लेबो। हवे न कत्ता बढ़िया ट्रिक, एक बार म चार पूड़ी बन के तैयार होगे। त आप मन दूनों म से जे भी टाइप के पूड़ी बनाना चाहत हो संगवारी हो, आप मन अपन पसंद से एमा कोई से भी बना सकत हव। अउ फाइनली हमन सब पूड़ी ला बेल के रेडी कर ले हन। अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त जब भी आप मन पूड़ी ला तलहू ना, त तेल ह बढ़िया से गरम होना चाहिए संगवारी हो। तब पूड़ी ला डाले के बाद अब एला झारा ले अइसे हल्का हल्का दबात जाबो, तब पूड़ी ह फूलत जाही। त आप मन देख सकत हो संगवारी हो, पूड़ी हर कत्ता बढ़िया से फूले हे। अउ अब हमन तिकोनिया पूड़ी ला भी साथे म डाल के छान लेबो। त ये देखो संगवारी हो, तिकोनिया पूड़ी ह डालते साथ ही कत्ता बढ़िया से फूलत हे। त थोड़े समय बाद जब पूड़ी मन बढ़िया से छना जाही, ओकर बाद हमन एला निकाल लेबो अउ बाकी के पूड़ी मन ला भी सेम विधि ले तल लेबो। त ये लो संगवारी हो, हमर फूले फूले पूड़ी बन के बिल्कुल रेडी हे। अब एला हमन थाली म परोसबो। त कोन कोन ला नवरात्रि म आलू पूड़ी के सब्जी अच्छा लगथे, मोला कमेंट करके जरूर बताहो। अउ फाइनली हमर गरमा गरम व्रत स्पेशल आलू पूड़ी बन के तैयार हे। एला आप मन अष्टमी नवमी के दिन कन्या भोग म जरूर बनाहू संगवारी हो, सब ला बहुत पसंद आही। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।